हो गल्ल सुन लै तूं नारे, असी दिल दे निं माड़े, मेरे यारां कोलों पुच्छी असी लैंदे हां नज़ारे। हो गल्ल सुन लै तूं नारे, असी दिल दे निं माड़े, मेरे यारां कोलों पुच्छी असी लैंदे हां नज़ारे। ओ जट्ट किसे दी बी गल्ल निं ओ सारदा, किसे दी बी गल्ल निं ओ सारदा। शुरू तो शकीनी जट्ट पुट्ठे कम्मां दा, जांदा वेलियां दी हिक्कां हुन पाड़दा। शुरू तो शकीनी जट्ट पुट्ठे कम्मां दा, जांदा वेलियां दी हिक्कां हुन पाड़दा। ओ भाबी अग्गे हत्थ जोड़ना, हत्थ जोड़ना, देरै ब्यानी तेरी भैन दे। भाबी अग्गे हत्थ जोड़ना, दे भाबी अग्गे हत्थ जोड़ना। बढ़िया जी, भाबी गीत लिखेआ, थोह्ड़ा जेहा जानगे एह्दा रियलिटी केह् ऐ? मतलब सच्चें गै तुसें भाबी होरें गी कुछ आखेआ एह्दे बारै जां सिर्फ नेईं, एह् मेरा घर कुद्धर? में भब्बर के। इ'नें पिच्छों अवाज आई, इ'नें आखेआ बड्डे बारै, इ'नें भब्बरै दा नांऽ लैआ। फ्ही में सोचेआ ऐसे केह् कांड करी ओड़ने, ऐसे इक लोक नांऽ लैना छड्डी गे साढ़े ग्रांऽ। नमस्कार, जिन्ने बी साढ़े चैनल दे दर्शक दिक्खा दे, सारें गी साढ़ी तरफा दा राम राम। साढ़ा म्हेशा गै प्रयास रौंह्दा ऐ कि तुसेंगी अस रियासी दे टैलेंट कन्नै रूबरू करवाचै। ते अज्ज इस्सै कड़ी च थुआढ़ी अस मलाटी एजे भब्बर आह्ला, एह्दे नांऽ कन्नै इ'नें दिनें प्रसिद्ध होआ दे। आओ इं'दे कन्नै मलाटी करवाने आं। ते कुछ दिन पैह्लें जेह्ड़ा इं'दा गीत आया भाबी, ओह्दे बारे च बी इं'दे कन्नै गल्लबात करगे। ते तुसेंगी दस्सचै, इं'दा जेह्ड़ा नांऽ अजय सिंह और बेसिकली भब्बर दे रौह्ने आह्ले न। ते आओ अज्ज इं'दे कन्नै मलाटी करवाने आं, ओह् गीत बी इं'दे कोला सुनगे, जेह्ड़ा भाबी इ'नें गीत लिखेआ ऐ, की लिखेआ ओह् बी जानगे। जी, सारें कोला पैह्लें ते सुआगत ऐ थुआढ़ा जी। सारें कोला पैह्लें तुं'दे चैनल दा बहुत बहुत शुक्रिया। ते मेरा नांऽ, क्योंकि इ'यां रियल नांऽ क्योंकि अजय सिंह, ते जेह्का मेरा पिंड ऐ ते ओह् ऐ भब्बर। ते क्योंकि ओह्दे कन्नै, क्योंकि अजय दी जगह एजे लाई ओड़ेआ ते ओह्दे अग्गें भब्बर, बब्बर वाला लाई ओड़ेआ। मतलब जेह्ड़ा तुसें चैनल बनाया ओह् बी इ'यै पाई ओड़ेआ। हां जी, हां जी। ते अस आखगे कि अज्ज दी जेह्ड़ी साढ़ी भेंट दी शुरुआत ऐ, सारें कोला पैह्लें जेह्ड़ा थुआढ़ा एह् डोगरी गीतड़ू आया ऐ, हां जी। भाबी, एह्दे कुछ दो बोल जेह्ड़े साढ़े दर्शकें गी सारें कोला पैह्लें सनाओ। ओ भाबी अग्गे हत्थ जोड़ना, हत्थ जोड़ना, देरै ब्यानी तेरी भैन दे। भाबी अग्गे हत्थ जोड़ना, दे भाबी अग्गे हत्थ जोड़ना। ओ गोरे गोरे हत्थ देरा, हत्थ देरा, लम्मे तां लम्मे ओह्दे नैन दे। गोरे गोरे हत्थ देरा, दे गोरे गोरे हत्थ देरा। ओ इक मेरा दिल करदा, दिल करदा, भाबी गी सेआई देवां सूट दे। इक मेरा दिल करदा, दे इक मेरा दिल करदा। ओ कल में तां जाना पेके, जाना पेके, भैनें गी मनागी में जरूर। दे कल में तां जाना पेके, ते कल में तां जाना पेके। बहुत बढ़िया जी, भाबी गीत लिखेआ, थोह्ड़ा जेहा जानगे एह्दा रियलिटी केह् ऐ? मतलब सच्चें गै तुसें भाबी होरें गी कुछ आखेआ एह्दे बारै जां सिर्फ नेईं, एह् इक गाना आ कि इ'यां मतलब, हां, हां। बाकी मतलब दिलै दे भाव कदें व्यक्त निं कीते ऐसे? नेईं, नेईं, ओह् चीज निं ऐ अजें धोड़ी आई। ते मतलब अस जानना चाह्गे, तुस भब्बर दे रौह्ने आह्ले ओ और कुतै ना कुतै थुआढ़ा जेह्ड़ा एह् डोगरी कंटेंट, फर्स्ट कंटेंट आया थुआढ़ा। जी, जी। कि'यां इस साइड थुआढ़ी रुचि गीत संगीत आह्ली साइड होई? मेरे तिन्न गाने पैह्ले रिलीज होए पंजाबी। ते अपने? हां जी। तुसें गाए दे आपे गै? हां जी। जी, जी। क्योंकि में ही लिखे और में ही गाए। ते ओह् क्योंकि ओह् पंजाबी गाने हे ते क्योंकि ओह् पैह्ले रिलीज कीते। ओह्दे बाद मेरा भरत राज शर्मा जी हुंदे कन्नै मतलब कनैक्ट होएआ। ते क्योंकि इ'नें आखेआ, क्योंकि नेईं, क्योंकि अस इत्थै जे एंड के बिच रौह्ने आं, इत्थै जैदा डोगरी बोली जंदी, क्योंकि साढ़ी मां बोली भाशा ऐ गै। ते क्योंकि इ'नें आखेआ कि अस अपनी मतलब डोगरी दूर तक लेइयै जाना चाहिदा अग्गें। ते ओह्दे बाद इ'नें मेरा इक, इ'नें आखेआ क्योंकि इस डोगरी बिच कम्म करना ते अपना इक प्रोजैक्ट कीता असें। ते एह्दे बाद इक गाना होर ऐ साढ़ा डोगरी आवा फौजी आह्ला। ते बाकी ते थुआढ़े जेह्ड़े अस आखचै कि गीत संगीत दी थुआढ़ी शुरुआत कि'यां होई, कि'यां थुआढ़ी रुचि इस साइड लग्गी? यरो, क्योंकि इक शौक बी हा, क्योंकि इक इ'यां मतलब बचपन कोला। ते बस इक बारी स्कूल गाया में गाना गै, ते ओह्दे बाद मैडम होरें आखेआ, "नेईं, कि तूं अगर कुसै दे लिखे गाई सकना ते ओह् आपूं लिखी सकदा होना गै।" पर इक निक्की नेही कोशश कीती में ते इक गाना बनाया। ते बस ओह्दे बाद में इक गाना रिलीज कीता। बस फ्ही ओह्दे बाद मेह्नत करदा मतलब सफर हून थुआढ़ा अग्गें चला दा ऐ। हां जी, हां जी। ते तुस आपे लिखदे ओ और आपे गै गांदे ओ? जी, जी। थुआढ़ा कोई गीत लिखे दा कुसै होर सिंगरै बी गाया ऐ? नेईं, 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 क्योंकि में ना अजें धोड़ी कुसै सोचेआ कि कुसै दित्ते होन ते ना में कुसै दे गाए। पर ते एह्दे अलावा अगर अस गल्ल करचै, डोगरी गीत होई गे जां थुआढ़े पंजाबी गीत आए, क्या थुआढ़ा जेह्ड़ा सफर भजन आह्ली साइड बी अग्गें जाग जां फिर गीत आह्ली साइड गै रौह्ग? बिल्कुल, भजन बी जरूर करने, सब किश करना, क्योंकि पंजाबी, डोगरी, हिमाचली कोई बी गाना होग, क्योंकि अपने कोला कोशिश करनी कि अस हर इक करचै, कि हर इक लैंग्वेज बिच। ते किस स्हाबै दा जेह्ड़ा प्यार दी गल्ल करने आं, दर्शकें आह्ली तरफ दा किस स्हाबै दा प्यार तुसेंगी मिला दा? इक नमीं शुरुआत ऐ, थुआढ़ा नमां कंसैप्ट ऐ। प्यार ते मतलब ठीक ऐ, क्योंकि में जो अपना चैनल पर गाना पाया गै, ते बस क्योंकि गाना पाया क्योंकि ओह् ठीक थ्होआ, क्योंकि जिस टाइप दा, क्योंकि चैनल प्रमोट निं हा चैनल पैह्लें गै, ते पर पाया क्योंकि देआ बंदे प्यार करा दे, ते क्योंकि एही ऐ, क्योंकि प्यार करदे रौह्न, अस अपने कोला मेह्नत करदे रौह्ने आं गै, ते क्योंकि केह्ड़ा चैनल उप्पर तुसें अपना चैनल, जेह्ड़ा चैनल उप्पर गीत आया, साढ़े दर्शक इस गाने गी दिक्खी सकन? ओह् चैनल ऐ मेरा अपना, क्योंकि एजे बब्बर बाला। हां जी। मतलब तुसें अपना ग्रांऽ ते अपना नांऽ, एह् दौनें जोड़ियै चैनल दा नांऽ बनाई लेआ। जी। हां जी, हां जी, क्योंकि में नांऽ ही ओह् रक्खेआ, क्योंकि इक में तुसेंगी गल्ल सनाना रियलिटी, क्योंकि इ'यां मतलब में गेआ कुतै, इक बारी गेआ हा, क्योंकि ब्याह् कुतै, मतलब अपनी नानी घर, ते उद्धर गेआ हा ते उ'नें आखेआ, कुछ मेरे यार दोस्त ऐ, उ'नें पुच्छेआ, होर इ'यां मतलब पहचान होई जंदी, ठीक ऐ नी, तुसें पता, क्योंकि हून कोई बंदा होआ, हत्थ हुत्थ मलाया असें गै, उ'नें आखेआ, "घर कुद्धर न गे?" उ'नें आखेआ, "बीरा, घर कुद्धर न?" में आखेआ, "भब्बर गे।" इ'यां पिच्छुआं अवाज आई, उ'नें आखेआ, "बड्डे बारै ने भब्बरै दा नांऽ नी लैआ।" फ्ही में सोचेआ, ऐसे केह् कांड करी ओड़ने असें, जेह्का लोक नांऽ लैना छड्डी गे साढ़े ग्रांऽ। ते फ्ही उ'नें आखेआ, "पता निं केह् पत्तरें आह्ला ग्रांऽ, पता निं केह्ड़ा ग्रांऽ," इ'यां आखदे न गे। पर फ्ही इक्कै गल्ल सोची ओड़ी कि नेईं, क्योंकि इं'दे मूंहै 'र जान आए नांऽ, क्योंकि नांऽ गै इ'यै में रक्खेआ, क्योंकि नांऽ गै इ'यै रक्खना गै, एह्दे बिच बोल निं। पर होर बी गाने बिच पाए, ओह्दे बिच में क्योंकि भब्बर दा नांऽ जरूर लैता गै। ते बिल्कुल बड़ा अच्छा कंसैप्ट कीता कि लोक भब्बर दा नांऽ नेईं हे लैंदे सवेरे सवेरे, तुसें अपना चैनल दा नांऽ बनाई लेआ। क्योंकि लोक स्टोरी दिक्खना बंद करी गे ओह्दे बाद बिच। बाकी फ्ही बी मतलब ते अस एह् बी आखगे कि तुसें आखेआ जि'यां पंजाबी थुआढ़ा जेह्ड़ा गीत कन्नै सफर होएआ, ते अस आखगे कि जरूर साढ़े दर्शकें बी तुस कुछ पंजाबी गाइयै सनाओ। पंजाबी क्योंकि अपना सनाचै जां मतलब? हां, जो बी तुसें अच्छा, अपना बी तुस सनाई सकदे ओ। चलो, हून शुरुआत कुत्थां करचै, तुं'दे कोला पुच्छचै। थुआढ़ा जेह्ड़ा फर्स्ट गीत आया हा पंजाबी, ओह् गीत दियां कुछ लाइनां साढ़े दर्शकें कन्नै। जी। हो गल्ल सुन लै तूं नारे, असी दिल दे नी माड़े, मेरे यारां कोलों पुच्छी असी लैंदे हां नजारे। हो गल्ल सुन लै तूं नारे, असी दिल दे नी माड़े, मेरे यारां कोलों पुच्छी असी लैंदे हां नजारे। ओ जट्ट किसे दी बी गल्ल नी ओ सारदा, किसे दी बी गल्ल नी ओ सारदा। शुरू तो शकीनी जट्ट पुट्ठे कम्मां दा, जांदा वेलियां दी हिक्कां हुन पाड़दा। शुरू तो शकीनी जट्ट पुट्ठे कम्मां दा, जांदा वेलियां दी हिक्कां हुन पाड़दा। बहुत बढ़िया जी। और कुतै ना कुतै काफी अच्छा, दिक्खो तुस, डोगरी ते चलो है ही ऐ, पंजाबी बिच बी काफी अच्छी सुरीली आवाज़ ऐ। ते केह् सनेहा रौह्ग जिन्ने बी दर्शक तुसेंगी साढ़े चैनल दे राहें दिक्खा दे? हां जी, ते पैह्ले ते सारें कोला, क्योंकि एह् बंदे जेह्के प्यार करा दे, इं'दा ते बहुत बहुत धन्नबाद, बहुत बहुत शुक्रिया दिल दा गै। ते बाकी क्योंकि एह् प्यार करदे रौह्न, क्योंकि एह् सपोर्ट करो, ते अस अपने कोला मेह्नत करा दे आं, ते क्योंकि तुस करगे ते असेंगी, ते अस अग्गें प्रोजैक्ट नमें नमें लेइयै औगे। ते क्योंकि प्यार करदे रौह्न, अस अपने कोला मेह्नत करदे रौह्ने गै। ते बिल्कुल एह् साढ़े कन्नै एजे सिंह होर भब्बर आह्ले, ते बिल्कुल इ'नें अपना चैनल बी तुसेंगी सनाया और कुछ पैह्ले पंजाबी गीत इ'नें गाए और इस बारी डोगरी गीत। और अस बी आखगे कि जरूर तुस जाइयै सर्च करेओ इं'दे पेज उप्पर, सुनेओ और कुछ बी कमियां होन बंदा कमैंट दे माध्यम कन्नै उं'दा दस्सी सकदा और दूई बारी उं'दा च बंदा कोशिश करदा। और साढ़ी सारें अग्गें अपील रौह्ग कि इक आर्टिस्ट जेह्ड़ा बड़ी मेह्नत करदा, बड़ी मेह्नत होंदी ऐ, ना सिर्फ पैसा लगदा बल्कि टाइम, हर चीज़ लगदी ऐ एह्दे च इक प्रोजैक्ट गी करने च। और साढ़े जेह्ड़े दर्शक इन्नी गै सपोर्ट करी सकदे, उसी दिक्खी सकन, उसी लाइक करी सकन, अगर अच्छा लग्गै शेयर करी सकन, ते काफी जेह्ड़ी सपोर्ट साढ़े आर्टिस्टें दी होई जंदी ऐ। और रियासी जिस स्हाब दा रियासी दे आर्टिस्ट अग्गें आवा दे न, आने आह्ले समें च रियासी इक सारें कोला बड्डी लगदा कि इत्थै भजन शूट दी गल्ल करने आं जां फिर गीत, इक नमीं इंडस्ट्री इत्थै डिवैलप होने आह्ली ऐ। और बड़े प्यारे प्यारे आर्टिस्ट साढ़े रियासी दे आवा दे और काफी प्यार दिंदे ओ तुस। इं'दे बी पेज उप्पर जाइयै सर्च करेओ, कैसा लग्गेआ, कमैंट दे माध्यम कन्नै अपनी राय जरूर देओ।